नस्ले पाक में है बाचा बाचा नूर का तो इंडियार बाबारा नबीर मोहब्बत निये बसे जाओ पारले चोखेर पानी फेलाय दाओ रात्र बेलाय बाबू आजके तुमी आमी आसामेर जमिने आछि कत रकमेर आपन तुम्हार आमार हইল तुम्हार आमार बीबी तुम्हार आमार आपन तुम्हार आमार सन्तान तुम्हार आमार आपन तुम्हार आमार बंधु बान्धव तुम्हार आमार आपन एक दिन तुम्हार आमार मरण होबे मरणेर पर तुम्हार आमार कबरेर मध्य जावा लागबे बीबी सन्तान बंधु बान्धव केउई जाबे ना किन्तु आजके जेई नबीर मोहब्बत निया बरबाटार जमिने बसे आछो बुखारीर हादिस ओई नबी तुम्हार आमार कबरे चले आसबे आरो जबान खुले बोलो या रासूलुल्लाह ताई ओई नबीर मोहब्बत निये ओई नबीजिर भालोबासा निये ओई मायार नबीरे देखार आशाय जारे देखते देरी होबे दोजखेर आগুন हाराम हইতে देरी होबे ना एकटु जबान खुले मायार आवाज दिया पड़ो अल्लाहुम्मा सल्ले محمد وعلى मौलाना तेरी नस्ल पाक में है बाचा बाचा नूर का तो है आईने नूर तेरा सब गड़ाना नूर का अल्लाहुम्मा सल्ले ठीक है सुना मौलाना मुहम्मद वाला জীবনের গোনা থাকে না বলেন দয়াল আল্লাহ দয়া কর দয়াল আল্লাহ রপরাও মনের বাসনা লা ইলাহা ইল্লাল্লাহ লা ইলাহা জবান খোলে লা ইলাহা ইল্লাল্লাহ লা ইলাহা লাও বাবা নামাজ রোজা ছাইরো না তোমার বাবা মার খেদমত ভইল না বলেন নামাজ রোজা ছাইরো না তোমার বাবা মার খেদমত ভইল না আইরে মা বাবা রে কবরে রাইখা মা বাবা রে কামলার জিকির ছাইরো না লা ইলাহা ইল্লাল্লাহ লা ইলাহা ইল্লাল্লাহ লা ইলাহা ইল্লাল্লাহ লা ইলাহা লা ইলাহা লা ইলাহা লা ইলাহা ইল্লাল্লাহ লা ইলাহা লা ইলাহা লা আল্লাহ এ জীবনের গুনাহ খাতা এ জীবনের খাতা মাফ করে দাও তুমি আল্লাহ লা ইলাহা লা ইলাহা লা ইলাহা ইল্লাল্লাহ মুহাম্মাদুর রাসূলুল্লাহ সাল্লাল্লাহু আলাইহি ওয়াসাল্লাম। আমরা কি আল্লাহকে মহব্বত করি কিনা? একটু জোরে বলেন, করি কিনা?